नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माते घणे मोनो स्वागत है। दोस्तों, अपनी बात चले राजा आजाद बख्त जो रोम देश रे मो राज्य भार संभाले और संसारों हारियोड़ा चार दरवेशों री, चार लोगों री। तो उन बातों रे मो दो दरवेशों री बात तो आप सुनी जे, और अब दो दरवेशों री बात तो बाकी है। उणु पहला रोम देश रा राजा आजाद बख्त आपरी आप बीती सुनावे, और उन आप बीती रे मो आप एक भाग तो सुन लियो, और दूसरे भाग रे मो आप सुनोला राजा आजाद बख्त रे दरबार रे मो एक जवरी जको आपरी पूरी कहानी और जिंदगी री सब है जको आप बीती बतावे। केवे, सुनो राजन, आपरी बात उचित है, आपरो कथन सत्य है, जको ने पिंजरे रे मो बंद करना चाहिए, वे तो बारे अठे गादी रे माथे बैठा है, और जको ने गादी रे माथे बैठावना चाहिए, बे इण पिंजरे रे मो, जेल रे मो बंद है। और वो शरीर एक शैतान जैड़ो शरीर वे गयो, और थाकन आडो वे जैड़ा वे गया। लेकिन जो और बात हुणी नी आप, जद आप इन बात रो फैसलो कर देवो और आप ही कहो, वाकई में और हाथे इन प्रकार रो ही व्यवहार होनो चाहिए। ए कोई शैतान नहीं है, घर री बात घर में ही राखो तो ठीक पड़े, लेकिन बड़े दुख हूँ मने वो कहनो पड़े। ए जो दो आदमी आपने शैतान दिखे, ए मारा हगा दो मोटा भाई है। कहने में तो मारा मोटा भाई है, लेकिन ओए मारे हाथे जको व्यवहार कियो, एड़ो व्यवहार तो कोई बैरी दुश्मन नी करे। अरे दुश्मन घात लगावे तो वो एक बार हूँ, दो बार हूँ, पछे आप रो उनो केड़ो छोड़ दे। लेकिन ए मारा भाई एक बहुत बड़े दुश्मन ही फोरा है। आप आ बात हुणो जणो आपने ठा पड़ी। वो जवरी राजा आजाद बख्त ने आ बात हुणावे और केवे, राजन, मारी बात सुणो। मैं तीन ही हगा भाई हूँ, ए दो मारा बड़ा भाई है और मैं और दोनों रो छोटो भाई हूँ। तो मैं जिन समय रे मो पाठशाला रे मो पढ़ने जावतो, स्कूल पढ़तो हो नी, उन टाइम रे मो मारे माँ बाप तो गया परा। तो माँ बाप जावे नी, तो मोटा भाई वे जकी बाप रे बरोबर वे, और मने बाप रो प्यार औ मिलने री अपेक्षा ही। लेकिन मैं तो पाठशाला में पढ़तो, मने घर गृहस्थी रे बारे में इतो कोई जानकारी ही कोनी। मारा मोटोड़ा भाई दो ही बहुत बड़ा होशियार हा, और वे कई कीनो धन संपत्ति जकी 1/2 कर ली, दोनों भाइयों आपस में बांट और आ संपत्ति ले ली। जद मने इन बात रो पतो चल्यो, मने इन बात रो ठा पड़्यो कि जकी धन संपत्ति रे माथे मारो पूर्ण अधिकार है, वा धन संपत्ति मारे दोनों भाइयों बांटन आपस रे मो ले ली। मैं आन मारो हक मांगने री प्रयास कियो, मैं मारी संपत्ति जमीन जायदाद मांगी। जद दोनों भाइयों मने कई कह्यो, थू हाल तक छोटो है, थू हाल तक छोटो है, आ धन संपत्ति थारी ज है और थारे ही रही। मोरे तो कोई आ धन संपत्ति चाहिए नी और भाइयों रो धन मारे नी चाहिए। लेकिन फिलहाल रे मो अब तू छोटो है, जद तू बड़ो हो जाई तो थारो अधिकार मैं थने बिना मांगे हंसते हंसते थने दे दिया। अब हे राजन, मैं वा धन संपत्ति मने नी दीनी तो मैं मन रे मो विचार कर लियो, कोई बात नी है, बड़ा भाई है। और जिन समय रे मो मैं बड़ो होयो, मारे मो समझ वापरी, उन दन आ धन संपत्ति ए मने दे दे। मैं तो मारे पाठशाला रे मो पढ़तो रियो, पढ़तो पढ़तो मारी स्कूल पूरी हुई, विद्या पूरी हुई, और मैं पढ़ाई जितनी करनी ही जितनी कर ली। और उन्हें बाद रे मो मैं मारे भाइयों ने कह लो, हमें जमीन जायदाद मने मारो वंट, मारो हिस्सो मने दे दो। ए भाई कह्यो, दे दो, थारे कई मोड़ो वे। और ए जका कागज हा, गांव रे मो जको मुखिया हो वारे कनो साइन करान आपरो हमो काम पक्को कर लियो। और मैं थोड़ा दिनों और अणहुआवतो होयो और मने कह्यो, हमें अठे जगह है कोनी, थू यूं कर गांव रे मो कठे किराए रहणो शुरू कर दे। मारा बड़ा भाई हा, मैं ओरी बात मान और गांव रे मों जा और कठे किराए और मिनखों रो इसोन कर मैं उठे रेवण ढूको। अब देखो मने घरूं बारे काढ़ दियो, तो घरे ही नी आवण दे तो मैं जको की कराऊं? हे राजन, म्हारे हिसाब हूं म्हारे भाइयों म्हारे हाथे ओ पहलो अन्याय कीनो। लेकिन आ बात आप हुणता रहिजो, अजे इत्ते हूं कोई हुआ नी हुयो। वो जबरी राजा आजाद बख्त ने आ बात हुणावे। केवे, अठीने 4-5 साल होया, 5 सालों हूं म्हारो उण नगरी रे मों इतो बड़ो व्यापार हो गयो, जणो जणो लोग मने ओळखण ढूक गयो, बच्चो बच्चो उण नगरी रे मों मने जाणण ढूक गयो और म्हारो बहुत ही बढ़िया व्यापार चले हो। म्हारे आगे चार-पांच नौकर भी काम करता। एक दिन म्हारो एक नौकर बाजार हूं दौड़तो दौड़तो आयो और दौड़तो दौड़तो आर मने कह्यो, सेठ जी, सेठ जी, सेठ जी, मैं आपने कहूं, आपरा जो हगा भाई है दो बड़ा, बोने एक गांव रे मों माजन हाथ लारे बांध दिया, पग है जको दोई भेळा बांध दिया, एन जोरदार है जको नेत लेन बोने कूटे। बोरे मोरा रे मों सोमड़ी उकल गई, लेकिन बोने हाल तक छोड़े नी है, छोड़णो रो नाम ही नी है। और ज्यों बे रोवे, ज्यों वो माजन जोरदार कूटणा शुरू कर दिया। मैं बा बात सुणी और म्हारे भाइयों ने कूटे, मने बहुत बड़ो दर्द होयो। भाइयों मने संपत्ति नी दीनी तो कोई बात नी, लेकिन भाइयों रे हाथे आज अबगी पड़ी है तो मैं आज काम आणो सहीजूं। वो कहे है नी, भाइयों में भलपण वसे, बैरी माने काण, टीटोड़े समझ अळूझियो वो परिवारां रे पाण। भाइयों रे हमेशा एकता होणी चाहिए। और एक बात कोई सुणी, दो भाई हा ने एक भाई गयो परो, वो आदमी जिंदगी भर आपरी कमीज री बों कदी उण दराई कोनी। कोई कहतो रे एक कमीज री बों है ने एक हाथ थारो उघाड़ो की करे? कह्यो हाथ काटण री ताकत है कोनी, पण बों तो मैं राखूं कोनी, क्योंकि म्हारी एक बों टूट गई, यानी म्हारो भाई है जको एक खत्म हो गयो। तो भाई भाई री बों है, भाई भाई री भुजा है। मैं उण दो भाइयों ने छुड़ावण वास्ते तो गयो, माजन के म्हारे रुपया मांगणा है, बे रुपया दे दो अन बाद रे मों उण भाइयों ने छोड़ दो। तो मैं ज्यों त्यों कर और म्हारे कने उपहार हा, मैं म्हारे माँ बाप रे छोटो हो, और छोटो हो जणो मने कई तरह रा उपहार दिया, म्हारे कने धन संपत्ति ही थोड़ी बहुत। वे उपहार बेस और धन संपत्ति इकट्ठी कर और बा लुटान मैं म्हारे भाइयों ने छोड़ाया। और व्यापार में ही म्हारे कने धन संपत्ति घणी ही, लेकिन ठेठ ही जो व्यापार शुरू कियो, वो म्हारे माँ बाप रे पगों ही होयो। अब म्हारे भाइयों ने छोड़ा और मैं घरे लेन आयो, क्योंकि बोरी जमीन जायदाद जको धन संपत्ति ही, वे जुए रे मों, जुए री लत बहुत बुरी हुया करे, पर नारी री प्रीत बहुत बुरी हुया करे, और जुए रे मों बोए पूरी धन संपत्ति है उड़ा दी। बोरे कने अब की नी बस्यो, लेकिन म्हारा बड़ा भाई हा, मैं दोनों भाइयों ने ला और बोरा अच्छा वस्त्र बोने हिड़ाया न पहराया, अच्छा वस्त्र बोने परा पहरा एन म्हारे हाथे राख्या। महीना 2 महीना म्हारे हाथे मैं भाइयों ने राख्या। उणने बाद रे मों अठूं कोई बारे विदेश वास्ते कोई काफिलो जावतो और बे व्यापार करने वास्ते जावता म्हारे गांव ज। और बुखारा बाहर देश रे मों आयोड़ो, उठे व्यापार करने जावे जणो मैं म्हारे दो भाइयों ने कह्यो, भाइयों, बैठो बैठो तो धके नी, थे यूं करो, जाओ बारे तो कोई धंधो करो, व्यापार करो, और व्यापार करने हुई थोरो न म्हारो गुजारो होरो हाली। तो म्हारे भाइयों कह्यो, भाई, म्हारे कने पैसा है कोनी, बारे जाओ तो मैं व्यापार करो कीकर? तो दोनों भाइयों ने मैं 20-20 मोरों दीनी, जाओ, ए 20-20 मोरों और थे जाओ बारे जको धंधो करो। वे म्हारा भाई दोनों बारे धंधो करने वास्ते तो गया परा। और अठीने तो साल भर बीतो, 2 साल बीत गया। मैं तो म्हारे गांव रे मों साहूकारी रो काम हो, बड़ो अच्छो व्यापार हो, वो व्यापार मैं संभालतो और मैं गांव रे मों ज व्यापार कियो। अठीनू 2 साल बाद रे मों जको काफिलो म्हारे गांव हूं बुखारा में गयो, वो व्यापार कर कर पासो आयो। मैं वाने पूछ्यो, रे म्हारा भाई कठे? के थारा भाई तो मैं नी देख्या, मोने ठा कोनी। जणो मने बहुत बड़ो होस होयो, चिंता हुई। और मैं मन रे मों विचार देख्यो, म्हारा भाई नी आया तो मैं अकेलो अठे गांव रे मों कांई करूं। और म्हारा भाइयों ने मैं 20-20 मोर दीनी है तो अच्छो धंधो कीनो हुई, बिजनेस कीनो हुई। खैर, कमान तो बे घरे नी लाया, तो आपरी जिंदगी तो बे सुधारी, अपणे कने तो भळे धन संपत्ति घणी है। मैं मारे जको धंधो हो, वो मारे मुनीमों रे हस्तूं कर दियो, नौकरां ने भळा दियो। अन कोई है जको अच्छो आदमी हो, वोने भळान मैं मारे भाइयों री खोज रे मों निकळ गयो। वो जवरी आजाद वक्त ने केवे, राजन, मारी बात सुणो। थोड़ी जेज फूंकारो खान भळे बात आगे बढ़ाई। मैं मारी भाइयों रे खोज रे मों ठेठ बुखारा गयो परो। सीमा पार, बहुत दूर देश, भाड़ो बत्तो भोंगन मैं मारो समय निकाल भाइयों री खोज में गयो। फिरते फिरते, फिरते फिरते, फिरते कई दिन फिरियो। एक दिन मने दो भिखारी मिलिया। दो भिखारी जो कई लोगों कनूं भीख मांगता। मैं एक मीट हूं मीट मिलाई, वे भिखारी नहीं हा, वे मारा भाई हा, क्योंकि वे भिखारी बण गया। उठे जान है जको जुए रे मों और पर नारी हूं प्रीतों लगाई, जुए रे मों धन संपत्ति उड़ा दी, खोटे रस्ते बुआ, गलत रस्ते बुआ, इण वास्ते है जको बे भिखारी बण, दर दर री ठोकरों खावे, दर दर भटकता फिरे। मैं मारे भाइयों ने कह्यो, भाई, अठे फिरो मती, एन मैं तो अच्छो गांव रे मों कमाऊं, थे रोवता फिरो, भीख मांगो, भीखमंगा बणोड़ा फिरो, इण वास्ते मारे हाथे गांव हाल जाओ। मारे उण दोनों भाइयों ने ले और मैं मारे गांव रे मों आयो। लेकिन बांरी हालत केड़ी हुई है, खुई खावे जैड़ा हो गया थाकन। मैं झूठ नहीं बोलूं, मैं हास बोलूं। अगर मैं झूठ बोलता हूं तो ये दो पिंजरे में बंधे मारे भाइयों ने पूछ लो। आजाद भक्त उण पिंजरे रे होमे जोयो और दोनों बे शैतान दो जो भाई ऊभा जवरी रा, बे इशारे इशारे में हों दियो और माथो नीसो झुकायो। राजा आजाद भक्त कह्यो, जवरी, आगे बात पेश करो, आगली बात हुणाओ। जवरी कह्यो, मारा भाई घरे हा, जद 12 महीना 2 साल तक वे घरे रिया। मैं विचार देख्यो ने भळे संपत्ति देन बारे मेलो तो आऊं धंधो वे कोनी। क्यों नी, गांव रो धंधो है जको मारो मैं कर दूं बंद। एन और हाथे हाथे मैं ही बारे व्यापार करने वास्ते जाऊं। तो मैं मारे गांव रो धंधो है जको पूरो बंद कियो। एन क्योंकि धणियो वेनो धन हूना है, मैं बारे धंधो व्यापार वास्ते जाऊं। लारे अठे लोग केड़ो धंधो करे, केड़ो धंधो नी करे, घाटो आ जावे, पछे उणो वो घाटो पूरो कुण करे? मैं मारो धंधो पूरो बंद कर भाइयों ने हाथे लिया, भाइयों रे अच्छा कपड़ा हिड़ाया, कपड़ा परा हिड़ान मैं जको दो भाई, मैं तीजोड़ो, तीन भाई गया समुद्र पार धंधो करने वास्ते। लेकिन आप देखो, वो कुत्तो पाड़े बैठो है, वो कुत्तो कोई यूं ही नहीं है, वो मारो बहुत बड़ो वफादारी कुत्तो है। अब इण कुत्ते री सरसाई आई है, आप सुणजो। वो कुत्तो मारे हाथे हाथे और मैं जहाज रे मों बैठा, वो कुत्तो ही है जको मारे भेळो भेळो जहाज रे मों बैठ गयो। अब वो कुत्तो जहाज रे मों बैठो, मारा दो भाई मोटोड़ा जहाज रे मों बैठा, मैं है जको स्यार ही जीव उठूं होळे होळे रवाना होण ढूका। एक दो दिन मार्ग रे मों लागा, एन बराबर समुद्र रे किनारे जावण ढूका के भाई एक दिन हमें अठे पूग जाओ। उण समय रे मों मारे मोटोड़े भाई मने हेलो कियो, आओ आओ, इण लहरां रे मों कईं दिखे? अरे इण मछली रे मुंडे रे मों मोती है मोती, मारो हाथ पूगे कोनी, थे लो लो मोती। यों करन मने हेलो कियो। बीजो आदमी वे तो मैं विश्वास को करूँ नी, पण भाई रे माथे विश्वास तो मने हो जावे। मैं मारे भाई रे माथे विश्वास कियो और जहाज रे माथे वेन गळो काढ़न देखे तो कोई मोती नी आ। लेकिन भाई तो मारो कहतो रियो के मोती है मोती। अब देखो, ज्यों ही मैं गर्दन हली बारे काढ़ी, लारूं है जको दोई पग पकड़ अन मने दे उण समुद्र रे मों नोख दियो। अब मारा दोनों भाई कने धन संपत्ति बोरे घणी कने, मारे कने तो कईं हो कोनी। एन मने तो पाणी रे मों नोख दियो, एन बे जको जहाज लेन आपरे जको समुद्र पार गया परा। आगे कोई नगर रे मों बे तो व्यापार वास्ते जावे, क्योंकि मारे बात बांधोड़ी, आपे फलाणी जगह जाओ, उठे तीन भाई हाथे व्यापार करो। मैं उण समुद्री लहरों रे मों तिरतो निरतो गलसिया खातो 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 खासी दूर तक गयो परो, और मने ठा पड़ियो मौत तो आई जके में मारे कोई फर्क नहीं है। मारे मों ताकत ही, गाढ़ हो, आसंग ही जड़ तक तो मैं तिरियो, लेकिन आखिर रे मों तो मैं मनुष्य जीव हूँ और मारा हाथ पग काया वजन मैं डूबण ढूको। डूबते डूबते जड़े मारे कोई एक पाड़े कोई सारो आयो और सारो आयो, उण सारे ने मैं पकड़्यो और पकड़न बारे है जको एक किनार आई गयो। किनार माथे आयो, देख्यो तो बा कुत्ते री पूंछ ही। और वो ही कुत्तो हो जको मारो पालतू कुत्तो है, ओ होमे ऊबो जको। मने समुद्र ऊं बारे अण कुत्ते काढ़ियो। मारे भाइयों तो मने मों नोख दियो, लेकिन अण कुत्ते री सहायता हूँ मैं बारे निकल गयो, क्योंकि भाइयों मने धक्को दीनो, लारे लारे मारो कुत्तो ही उण समुद्र में पड़ गयो। जिण समय रे मों समुद्र रे किनारे मैं बेहोश हालत रे मों, मने भूख भी लागी और मारे जको बहुत बड़ी खराब अवस्था हो गई। विचार देखियो, अठी अठी कोई नारियल रो झाड़को वे तो मैं भोजन करूं। मारो कुत्तो मारी बात ने समझियो, वो कठी दौड़न जाए जको भोजन ले और एक हूकी रोटी लान मने दीनी। वा रोटी मैं जीमी और रोटी खान मैं रियो। पसे मैं विचार देखियो भाई आगे गांव है तो गांव रे मों मैं जाऊं, भाइयों तो मने मार दियो तो कईं कोनी, लेकिन हूँ तो मैं जीवतो, आगे जान कठी धंधे लागूं और मैं काम काज करूं। धंधे रे वास्ते ज्यूं ही मैं आगे निकलियो, देखूं तो मारे कने मारो कुत्तो है, पण मारा कपड़ा पहरोड़ा जका एक भिखारी हूँ भूंडा मारा कपड़ा होड़ा। और मारा कपड़ों ने देख, गांव रा कुत्ता मने देख देख ने भूसे, लेकिन गांव रे कुत्तों ने मारो कुत्तो है जको मारे नेड़ो नहीं आवण दे। गांव रे मों कई लोग हा, मारी हालत देखी, कुत्तो मारे कने इतो बड़ो कीमती, लेकिन मारे पहरण ने कपड़ा ही हा कोनी। मारे कपड़ों ने देखन गांव रा लोग हंसे, मारी मजाक उड़ावे, मारे नेड़ा आवण ढूके जणो वो कुत्तो जोरदार आवाज लगा लगा भौंक भौंक एन गांव रे लोगों ने आगा कर दे। मैं आगे बेवता बेवता जाऊं तो आगे दो आदमी खड़ा, जको रे रेशमी वस्त्र पहरोड़ा, आडी टाल टालोड़ी, हाथ रे मों घड़ी बांध्योड़ी, एन साफ साफ कपड़ा पहरोड़ा, वे दो आदमी, मैं वां कने जा और वां दोनों ने मैं कह्यो, हे भाई, मने माफ कर दो और मारी कोई गलती वे तो मने माफ कर दो, लेकिन मारे लारा क्यों लागा हो? मैं आप तीन हगा भाई होन, मने भेळो राखो। आ बात मैं करी, लेकिन वे मने अपनो भाई मानणे इनकार करे कि तू कुण है? अरे भाई ने तो मैं समुद्र में नोख दियो, उठे ही दफना दियो, पानी में जल समाधि दे दी। थू कोई भाई रे बेस रे मों कोई बड़ो बैरूपियो है, और बैरूपियो है न, मोने भाई बतान थू मोरे माथे अधिकार जमावणो सावे, मोने ठगणा सावे। कह्यो रे नहीं रे भाई, मैं थोरो भाई हूँ नी। और थे आज भाई होणे हूँ मने इनकार करो, मैं ही थोरे कदी कोम आयो हूँ, कदी थोरी हालत बेहद खराब ही उण दिन मैं भी थोरे कोम आयो। अरे कोई कोम नहीं आयो, कुण है तू? मैं थोने ओळखूं ही कोनी। वे दोनों भाई छोटके भाई ने, यानी मने जको भाई मानणे हूँ इनकार करने ढूक गया। भाई मानणे हूँ इनकार कियो, मैं माडी भाई भाई किया, तो वे मने पकड़ और राजा रे दरबार रे मों लेन पूग गया। कह्यो राजन, ओ बैरूपियो, जको बहुत बड़ो चोर है, गुंडो माओवादी है, एन मने ओ भाई केन मोरे हाथे धोखो करणो सावे, बाकी ओ मोरो कोई भाई नहीं है। थे कुण हो? मैं जको बाहर देश रा व्यापारी हूँ और आपरे नगरी रे मों अठे व्यापार करने वास्ते आयोड़ा। राजा रे दरबार रे मों कूड़ बोलणे री बहुत बड़ी सजा होती और जको चोरी करतो उणने बहुत बड़ी सजा होती, लुटेरों ने बहुत बड़ी सजा होती, धोखा करणियों ने बहुत बड़ी सजा होती। और सजा केड़ी? सूनो वेरो होतो, उण वेरे रे मों नोख देता। और राजा कह्यो, थू भाई बणन और हाथे धोखो करणो सावे, जा मैं तने सजा दूं। सैनिकों, इने जको सूने बेरे रे मों ले जान नोख दो। हे राजन, वो जवरी बोल्यो, राजा आजाद भक्त हूँ, हे राजन, मने उण राजा बेरे रे मों, कुएं रे मों नोखणे री सजा सुणा दी। वे सैनिक मने पकड़ एन ले जान गांव बारले पाए एक सूनो कुओ और उण कुएं रे मों ऊपरों है जको मने मोय नोख दियो। अब उण कुएं रे मों मने नोख्यो, मैं तो पड़तो ही बेहोश हो गयो और मारी तो सांसा ही नी चले, मने कईं ठा ही नी पड़े मैं कठे आन बैठो हूँ, कुण मारो धणी है और कईं मारे में जको हवाल होया है। खैर, मैं उण कुएं रे मों पड़्यो। एक दिन बाद में मने थोड़ो होश आयो तो उण कुएं रे मों दो मिनख भळे हा। अब बे दो मिनख हा, बोरे वास्ते सुबह री समय रे मों कोई टिफिन आवे और खाणो आवे, बे दोनों खाणो खावे, मैं भूखो हो। वे खाणो खावे जणो वोने खातो देखन मारी भूख और भी बढ़ गई। मैं वोने कह्यो, सोतोड़ो टुकड़ो मने दे दो और सोतोड़ो टुकड़ो जीमूं जणो मारी एक दिन निकल जाई। लेकिन उण दोनों मिनखों मने रोटी देणे हूँ इनकार कर दियो और मैं भूखो ही हो। भूखे भूखे मैं ऊपर जोयो और वही ओ कुत्तो जको आज अण आसण माथे बैठो है, ओ ऊपर ऊबो ऊबो बेरे रे माथे आंसू नोखे, यानी वो मारे वास्ते रो रियो है। पर मैं करूँ कऊँ, मैं खुद तो बहुत बड़ी मुसीबत में हूँ, तो म्हारे अण कुत्ते ने मैं कीकर बसा सकूँ? और मैं वां बैठे बैठे अण कुत्ते री रोणे री आवाज हुणी और मैं म्हारे कुत्ते ने कह्यो कि रो मत, कदेई मैं जीवतो रियो तो थारे हाथे जरूर रहूं। कुत्तो म्हारी वाणी ने, म्हारे स्वर ने, म्हारी आवाज ने सुण और उणने ठा पड़ गयो कि मैं भूखो हूँ। कुत्तो उठे कोई गांव रे मों गयो, गांव रे मों गयो और कोई रोटी पड़ी जको वो उठान लेन आय गयो। रोटी उठान लेन आयो और लान वा रोटी सूखी मने दीनी और मैं ही वा रोटी खादी। कुत्तो वो रोटी लेन आयो, जणो इणने लारे मिनख लाग गया और इणने भाटा ही वाया, इणने कूट्यो ही हो, लेकिन वो रोटी ले और ठेठ उठे तक पूग गयो। अब वो रोटी कठूं लेन आयो? गांव रे मों एक कोई बुढ़िया ही और बुढ़िया रोटी बणान री और बुढ़िया कनूं वा रोटी लेन वो आय गयो। बुढ़िया उण कुत्ते ने घणो ही पीटियो और कुत्ते रे लारे लारे आई। कुत्ते रे लारे लारे आई और बेरे रे माथे आन देखे तो मैं उण बेरे रे मों हो। म्हारी आवाज हुणी उण और बुढ़िया ने तरस आयो कि बेरे रे मों मिनख है और मिनख ने रोटी दीनी है तो कोई बात नहीं। आजूं मैं रोज है जको इणने रोटी देऊं। अब वा बुढ़िया, म्हारे पाड़े दो आदमी जका बेरे रे मां, बोरे वास्ते ही रोज खाणो आवे और बुढ़िया म्हारे वास्ते खाणो लावे, जकी भी लूखी सूखी रोटियां ही वे मने रोज लान देती। मैं भी भोजन करतो, लेकिन भोजन रे हाथे हाथे पाणी भी जरूरी है। पाणी नी, मैं तिरो मरूं 3 दन रो। और कुत्ते म्हारी आवाज पहचाणी और मैं बोल नी पायो, जणो कुत्तो म्हारे वास्ते पाणी लेवण ने गयो। उण गांव पाड़े ज एक बुढ़िया रहती, वा बुढ़िया सरको कातती। सरको कातती उण समय रे मों ओ म्हारो कुत्तो गयो, जान एक बाल्टी पड़ी जको बाल्टी भर लेन दौड़ ढूको। बुढ़िया ने ठा पड़ियो, बुढ़िया लारे दौड़ और वा बाल्टी पकड़ ली और कुत्ते ने जोरदार पीटियो। म्हारे वास्ते अण कुत्ते कितनी मार खादी, लेकिन उण है जको बा बाल्टी छोड़ी नी। बाल्टी माड़ी बुढ़िया झपटान लीनी, तो बुढ़िया ने इशारो इशारो में वो कुएं रे होमे लावणो कह्यो। बुढ़िया ने वो कुएं रे होमे एक दिन लेन आई गयो। कुएं होमे लायो और बुढ़िया ने मैं कह्यो, म्हारे पाणी पीणो। उण बुढ़िया मने पाणी पिपायो। उण दिन बाद रे मों वा बुढ़िया रोज बाल्टी भर लेन आवे और बेरे रे मों लटका दे, मैं पाणी पी जाऊं। यूं करते करते कईक दिन वर्तमान बीता, वो कुत्तो म्हारी नंगवास्ती वास्ते रोज है जको मने अडीके, पण मैं बारे निकलूं कीकर? म्हारे बारे निकलणे रो मन तो घणो ही वे, लेकिन उण बेरे रे मों बारे मैं निकल नी सकूं। उण बेरे री चौड़ाई ज्यादा ही थोड़ी, ज्यादा चौड़ाई होणे री वजह हूं बारे नी निकल सकूं। होंकड़ो बेरो वे धीरे धीरे निकल जाऊं पग बढ़ान, लेकिन बेरो होंकड़ो हो कोनी, बेरो चौड़ो, उण बेरे मूं मैं बारे नी निकल सकूं। एक दिन अचानक री बात है, उण बेरे रे मों कोई एक रस्सी नोखी और मने जको बारे घोड़े रा पग बाज सुणीजिया, घोड़े री साप सुणीजी और बा रस्सी नोखी, मैं देख्यो रस्सी कण नोखी, बा रस्सी पकड़ और मैं जको बारे आय गयो। बारे आयो तो एक आदमी ने घोड़े रे माथे बैठो देख्यो। घोड़ा दो हा, एक घोड़ो खाली हो, है नी, उण घोड़े रे माथे कुणी बैठो कोनी। और एक घोड़े रे माथे एक आदमी बैठो, मुंडे आडो नकाब बांधोड़ो। और वो उण मने इशारो इशारो में कह्यो, इण घोड़े रे माथे बैठ जा। न जाणे वो आदमी कुण हो, मैं उणने ओळखतो कोनी, पण आज म्हारी जिंदगी उबरी और मैं दौड़न पाड़ले घोड़े रे माथे बैठ गयो। और उण पाड़ले घोड़े रे माथे बैठो, एन दोनों घोड़ा उठूं दौड़ावणा हुरू किया। और वो म्हारो जो कुत्तो है, वो बैठो पाड़े, वो म्हारे लारे लारे दौड़तो आयो। हाँ, भूल गयो, लेकिन मने छोड़ियो नहीं, वो म्हारे घोड़े रे लारे लारे बू आयो। अब बेवतो, बेवतो, बेवतो पूरी रात में घोड़ा बेवाया। दिन उगते ही बहुत दूर तक मैं निकल गया। दिन उगते ही वा वाकई में लड़को नी हो, वा एक लड़की ही, वा एक राजकुमारी ही, लेकिन मने इण बात रो पतो थोड़ो ही हो, वा कुण है। अब मैं मन रे मों और ता करूं, आ राजकुमारी है, आ क्यों आई, क्यों कारण आई? मैं उणने पूछ्यो, आप कुण हो और मने क्यों लायो? उण टाइम रे मों मने भी पूछ्यो, थूं कुण है? जद मैं म्हारी बात तो हैंग बताई, लेकिन मैं पाछो पूछ्यो उणरे बारे में, जद वा मने आपरी बात बतावणी शुरू करी कि मैं कुण हूं, मैं जको आपने बात बता दूं। और बा बात बतावणी शुरू करी और उणूं पहला मने कह दियो कि आपरे हाथे दो आदमी हा नी, वे आदमी मों हा जका कुण हा? वे आदमी एक तो म्हारे नगरी रो कोई है जको मंत्री रो लड़को हो और दूसरो मंत्री रे लड़के रो दोस्त हो। मैं निकालने तो बोने आई, लेकिन भाव जोग ऊं ई आप बारे निकल गया। कोई बात नहीं, आप निकलिया तो 100 निकलिया, अब आप म्हारे हाथे ही रहिजो। बात तो म्हारे दोनों बीच में ऐसे इण प्रकार री वेगी, लेकिन मने भरोसो नी हो कि बा लड़की कुण ही और उण दो मिनखों ने मोय नोक्या कण। मैं उणने बहुत बार आग्रह कियो, जद वा बात मने सुणावणी शुरू करी। तो दोस्तों, वा लड़की आपरी पहचान बतावे और आपरे बारे में उण जवरी ने कई बतावे। तो आ बात अब भाग नंबर 3 में करोला। उम्मीद करूं आपने आ कहानी बात वीडियो पसंद आयो वेला। अगर बात अच्छी लागी तो वीडियो लाइक कर दीजो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो, हाथे हाथे घंटी रो बटन दबा और आप ऑल में सेट कर दीजो। मिलोला इणी बात रे भाग नंबर 3 रे हाथे। जद तक आप सबने हरिओम, जय महादेव जी।